थार तर दंप दंप कैमरा जो दिसतात ना. ए आरा कोण तो अब कैमरा वालो भाई तुका मदद करगा. हाँ बट जा भाई नॉन, हाँ शांति जरा बगड़ो, ये घेरा वाला नॉन तुम जरा धरी लो. हाँ शांति बगड़ो, चलो. हाँ तू कहाँ जाई रही? कोण? हा. हाँ. वाह, किती बार की तयार समळे ना उभी, हा का जा? ही पोऱ्या से आपण मुकाबलो करा. कोण? हा. हाँ. आवनी हा मुकाबला तर भीत नाही रे, पण उभी पचा पचा सारखी रे. आवनी मुकाबला करने को सोचते हो, ये घेरा में कूद जाऊंगा, तुम आओ तो सही मारा बचवा. अरे नाना हो तो दरिया में ना हो. हाँ असो का जरूर नहीं करेंगे, नहीं सका जाओ. नहाना हो तो दरिया में ना हो, किनारों में क्या रखा है? हाँ. प्यार करना है तो हमारी बाहों में आ रो, इन इशारों में क्या रखा है? तो हाथ करी ना जान दे रही, बाहु नको तो कहीं जी मार. चल चल जवाब दी. या भाऊ नपत जाऊ ही रोज. पण तुका काय उमजित मग लगी राय. चल जवाब दी. ऐसा नहीं बोलते, पकड़ी लाओ दी रोज तो तुका काय टेंशन छे. और हमारे हाँ। असलम जी, हमारे चाहने वाले अजीज, हाँ। उनकी तरफ से मुझे 11 रुपए दी जाती है. हाँ, मैं उनका बढ़िया। बार बार शुक्रिया अदा करती हूँ. चल चल जवाब दी. तू असलम भाई का असलम खान का बड़ा चक्कर में फंसी जा. ओ my. इनका कहना है पोरियानोन छोरी कद की नहाना हो तो दरिया में ना हो, किनारों में क्या रखा है? प्यार करना हो तो बोले हमारी बाहों में, फोकट की इशारों में क्या रखा है? अरे हाँ. असो काही जरूर नाही, नहावण्या माणूस कसंही बी नाही सगळं डाबरा में भी मन समजायले. नहाना हो उनका तेरे को नहीं तो इसको. हाँ. अरे जारी मरी गया हाँ तो नहायल छी. अगर नहाना हो तो निस्ते डाबरे में ना हो, नहाना हो तो निस्ते डाबरे में ना हो, समंदर में क्या रखा है? क्या बात है? ना प्यार करना हो तो चलो, प्यार करना हो तो चलो. कहा? अंधारे में या उजाले में क्या रखा है? माई. ना चोरी कभी करना हो. ये चोट्टी बाई तो ऐसी बात ना हो. ना चोरी कभी करना हो तो दरवाजे से करो. हाँ. कि चोरी कभी करना हो तो दरवाजे से करो, खिड़कियों में क्या रखा है? हाँ. ना बेटा धौरीलाल. हाँ। प्यार करना हो तो लड़कों से करो, लड़कियों में क्या रखा है? मारा तो. अरे मारा पाछे देख पोऱ्याने की कसी लंगार छे मरी गया. मारा का लंगार से ही कुआर की मत समझ जे. अरे मारा पाछे देख पोऱ्याने की कसी लंगार छे. हाँ. अरे मारी जवानी का देख कसी अंगार छे. अंगार ये की जवानी अंगार के सुन जो, ये लोग सब बिना जवानी का बैठे, वो देख जवानी हर कोई का मचे. कसी? वो थारी जवानी का देखने हमारी जवानी भी अंगार हो जाएगा. अरे वाह. थारी जवानी का देखने हमारी जवानी भी अंगार हो जाएगा. वो एक बार कह का अंडसन पूरा से आओ करा देख दुई देख रुका बात ऑटोमेटिक हड़म्बा भंगार हो जाएगा. हाँ, पण मका काय मालूम की तू इतनी सांभाळे ना होगा. हाँ. नहीं मका तो? काय मालूम की तू इतनी सांभाळे ना होगा तो पब्लिक का लंगार कर देगा. हाँ. वो ये गांव में जरा धीरे धीरे नाचे बेटा. हाँ. नहीं तो महाराजा ने तुख भी लोग भंगार कर देगा. काय कही रे? हाँ. हाँ, अरे फुर फुर जुलम करे गए ओ पोऱ्यानो. हाँ. हाय हाय. पड़जे मत नीचे नहीं तो कहता को सट्टोच खुली जाएगा. अरे फुर फुर जुलम करे गई रे. कसी? अरे फुर फुर जुलम करे गई रे. हाँ. छोटी सी बुद्धि नाना सी बुद्धि, छोटी सी बुद्धि नाना सी बुद्धि, फुर फुर जुलम करे गई रे. अरे जुलम जुलम जुलम, अरे जुलम जुलम जुलम, अरे जुलम जुलम जुलम, अरे जुलम जुलम जुलम, ए! अरे फुर फुर जुलम करे गई, छोटी सी बुद्धि नाना सी बुद्धि, छोटी सी बुद्धि नाना सी बुद्धि, फुर फुर जुलम करे गई रे. फुर फुर जुलम करे गई रे, फुर फुर जुलम करे गई रे. हाँ. नहीं नको रासिलही कैरे। ये पोऱ्या को ये ज्यादा मस्ती करी रोज। अरे ये कहीं नको रासिलही कैरे। छोटी सी बुद्धि नाना सी बुद्धि छोटी सी बुद्धि फुर जुलम करी गई। तू अपना आवार में नाचता नाचता वकी छान में क्यों घुसा? हमारे गैंग वालों की ओर से सबसे जाते हैं असलम जी नंद किशोर भाई 11 रुपए। हाँ सुन जरा कहीं के फुर फुर जुलुम करी गई रे। अरे वो ये पोरिया तो सीधा बटा फुर फुर तो तू करी रही। क्या बात है? ये आया और फुर फुर दरबार दरबार साहब। मैडम मैडम पैसों को दबा के कि मैडम को दबा के? कहना है कि मैडम एक बार और दबा के बोलना। कौन एक बार? अरे में नहीं आए। अरे दरबार का बात को बाद में को करी तो चल जवाब दी। अरे फोन अलग एक बार आरो आई जा जरा रास्ता देखी रहा संभला ही नहीं रहा चौरिया जी। हाँ और इनका भी कहना है कि मैडम एक बार और दबा के बोलना। नहीं एक बार नहीं, मेरे को मैं तू दबा के बोल, मैं गड्ढा खोद के गाड़ता हूँ। अरे फुर फुर जुलुम करी गई रे। क्या बात है? छोटी सी बुद्धि फुर फुर जुलुम करी गई रे। फिर काई काई बोला नॉन? काई काई? अरे तुर तुर, अरे तुर तुर, अरे तुर तुर पानी फेंक रही रे। अरे तुर तुर पानी फेंक रही रे ननासी मोटर तुर तुर पानी फेंक रही रे। अरे लहन चली गई तो एवढो सेल मागी रही रे ननासी मोटर टाकलाई की मोटर तुर तुर पानी फेंकी रही रे। राजन भाई भास्कर सरपंच साहब पाचम वाले उनके से 51 रुपए जो है उनका कहना है कि बहुत बच्चे बहुत है। अरे कुर कुर, अरे कुर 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 करी रही रे ई लाड़ा का पछ कुर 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 करी रही रे। कुर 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 करी रही रे लाड़ा का पछ कुर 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 करी रही रे। ए ओ ससुरा की भी नहीं सुनती ना सासू की भी नहीं सुनती। हां ओ ससुरा की भी नहीं सुनती ना सासू की भी नहीं सुनती। हां न लाड़ा खमाय बाप नसीबी दूर करी रही रे। लाड़ा का पछ कुर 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 करी रही रे। कुर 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 करी रही रे। लाड़ा का पछ कुर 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 करी रही रे। असलम मैकेनिक कहीं की गाड़ी लेना मैं फ्री में सुधार दूंगा। हमारे दिनेश भाई टाकली वाले इनके ओर से भी 11 रुपए जो होते हैं इनका कहना क्या बहुत अच्छी चीज बोले गम्मत करा मोहन। अच्छा है नहीं अब गम्मत करा नहीं तो लोग अपना को मारेगा ना। भाई क्या खाली होते जरा। ये हमारे भारत भाई पुलिस चौकी की ओर से 51 रुपए नजर तो उनका कहना कि फुर फुर जुल्म करी गई रे। इसे हमारे धर्मेंद्र जी दिलीप भाई खुदाला उनके ओर से भी 51 रुपए नजर होते हैं, हम उनका शुक्रिया अदा करते हैं। हमारे धर्मेंद्र जी नुस्नार वाले उनके तरफ से मुझे राजन भाई कैमरा वाले उनके ओर से 11 रुपए नजर दे हैं। अब गम्मत करन दे चला ना जौरे भाई एक काम करो टाइम मिस्टेक की तुम्हारा। ओ भाई कुछ नहीं बचपन में बीमार पड़ गई थी। कसी? हाँ। पता छनी हाँ। तू बीमार पड़ी गई थी। हाँ। तो मैंने मानता मानी थी कसे? कि माँ बहन छनी अच्छी हो जाएगा नहीं। हाँ। तब 5 साल तक पावनी रहूंगा हूँ। उनका माता माई को। हाँ। वो तब बहन आप काय करो काय हम मन से थोड़ी मैंने बीमारी बुलाई थी तू बनाओ छनी हाँ। ये इतनी बीमार पड़ी गई थी हाँ। कि मरना जैसी हुई गई थी। वो मरना तो नहीं देखी पण तू ना। नहीं नहीं माता माई ने बचाया नहीं भाई तुझको। माता माई से आखते तो बहन। फिर जा पटेलदारिया ने रत्ना। हाँ हाँ जा। पे जाओ नहीं। जा ना रथ लाता। हाँ रथ लेने जाए रे जाए। आओ जा कुदालता से लाओ जे। देखी लो बहना माता माई को लाइते। अभी माता माई ने सागर फाड़ी सही ना हवाले धमकाई लाई। मखा भी एगो माता माई को लाड़ो लावन दो। हाँ, तो माता माई ई लाड तो खत्म छे। घर से पैसा ई लाड तो बड़ो मोटो पड़्यो। तो माता माई ई लाड में पड़्यो जा। हाइट तो कम छे तो पूछी ने तो निकल आई। आई जा सही 60 आदमी सबड़े हमारो पाळ्यान सबड़्यो छे। हाँ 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 अब आयो જ राजो देखे तो। ये धरेन राजो पड़्यो कि नहीं खतरनाक। कई माता माई तो का कमजोर देखाई रही। कमजोर नहीं देखाई रही, तमाकू अगली रही। अरे हमारे माता माई इतनी सीधी है कि गांव का पास की पास चलिया करे, वहां लगे जरूरत भी नहीं पड़ती है। हाँ, ये बाबा का देखा है, ये चरावना जाने तो स्यापरो भी कुदाड़ी आओ जो। हाँ, सका तो बा। अरे इतना बाबा तो चमकी क्यों रहे हो? क्यों तो सब धगड़ धगड़ करे रहे हो? हाँ, धगड़ धगड़ करे कि माता माई का देखना तो खुश हुई गई हो। खुश हुई गई जब हमारी माता माई का पीएल भी छे कि काई नहीं। पीएल नहीं भागी रही। नहीं तो निखारी माता माई थी नहीं ये दादा का देखी ना ठंडी गार हुई गई। हाँ ठंडी गार थोड़ी हुई। हाँ। हमारी माता माई को हिम्मत दे वाली रही। हिम्मत हिम्मत कहीं नहीं होगी, चैन लगाई लेने तो थारी कीमत बिगड़ी जाएगा। हाँ चैन करे। हाँ। ना करे ये थारो बाबा ये बूट पहनना है तो का पायना में ठीक करने तो नहीं हुई गई है। करना का आज की फैशन जगह रनु भाई धूम करते दिया तू एक मच काई ना का डर जो काय क्यों बाबा तू का रनु भाई पसंद है नहीं। वो नीलाई गज छे जा बदल नहीं कही राज बाबा नाराज हुई राज। पसंद नहीं है। हाँ कही के ये चलना के लिए कच्ची उच्ची ला उच्ची। अरे ऐसे माता मैं तू का दियो ले जाना भी निकले मिलना की रे। दियो ले जाना नहीं तो ओका पूछाड़ तो बाबा पसंद छे। का माता माई बाबा पसंद छे? हाय कयो हाय। ए बहिसी छे कि माता माई बाबा पसंद छे? नहीं। तू खबिन पसंद है, तू भी दारू पी नहीं। देखे ना मरी गया हमारी माता माई नहीं कह रही थारा बाबा का। अरे बाबा मारो खतरनाक। तू काय सोच रहे कि थारा बाबा नहीं कह रहे तो हमारी माता माई की इतनी गरज हुई। गरज मरज के नहीं होगी, तू एक चिपलाई नहीं तो उसकी की मनसी मुंडा को वागली रही। देख हमारी माता माई कितनी एक्शन सी उभी। एक्शन मेक्शन कहीं नहीं होगा, हुक खुली गई निसटने वाली छे। नहीं तो देख बाबा ने तो देख ये अंगरसी का सा करते हो तो बाटी माटी मत बताओ नहीं तो बाटी का देखी ना तो नहीं कहीं रोए। देख थारा बाबा का देख टन टनाट पड़े देख बटन भी ऐसे लगी कि 3.5 महीना नहीं खुली सकती। चल ओ भाई गया खरं आपण माता माई का झालेल्या देवा देखो काय बाबा को। अरे एक तरफ पठाड़ रे ले दूर दूर बैठा का लड़ा का डरनो ऐसी बटी नहीं। हाँ रुक जरा होगा जोड़ा जमा। अरे जाओ अंगना में हम इनका देखो। हाँ झाले रे आता रे माना पिया रे मां बोई गई। रुकवा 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 ये परेज बिगड़ी रही हो क्यों रे? अरे दादा ना का जोड़ा तो बैठाना था हंडा असं बैठ असे करने भाई कतर मुंडो करो। ओ भाई वो का बाबा सीधा अपनी माता माई एक नंबर दे। ओ भाई वो बाबो छनी अपनी माता माई को बहुत डरी रोज वो डरी रोई इज्जत पाई रोज की लगिन लगा के फुर तू जा रही हो क्या मरी गया। ये तो समायन राज ने तो सेपरेट राज बाबा दूर को रहियो भी नहीं। हां रे मारा पिया रे मां बोई गणा गोरी रे राव जी सुन सजनी का साई पाए मारा पिया रे मां बोई गणा सजनी का पिया रे मां बोई गणा गोरी रे राव जी सुन सजनी का साई पाए। तो काय मैं परेशानी बिगड़ी गयो। ओ पोरेनो एक काम करो, माता मैंने को ठंडी करने ले चलो, बाबू बिगड़ी गयो। हाँ, का पोऱ्या? हाँ। तू ए इतना सा लगे जैसा कहीं कमरा में बंद पड़ी हो। को भाई? अरे अभी तो तू नहीं करो, तूने हाथ तो उतारी दे रही हुई। हेडी हो भाई, शरमाई गया। बात करे तो तू हमका चढ़ाई रो तो है नी। काय ना बालिक ने होशियारी पकड़ी रे। माता माहिती आपने कधी ठंडी गार चलो पड़ी। एक काम करो, चलो उठाओ इसको ठंडी करने ले चलो। चल बाबा। और ना तुम कहाँ ठंडी करोगा? हाँ माता माँ का कुआं में ठंडी कराएंगे। हाँ कुआं में कर जो, कुआं में गई की गई गई। अरे बाबा का रुखड़ा को ठंडा करूंगा डायरेक्ट अपना श्यापुरा घर। चल उठा उठा तो बना दे। हाँ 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 अब मखन उठा। चल भाई। हेलो अबे तू जंगल जाते डब्बो ले जात कि नहीं भी? थारी मशीन मारा नाक पर धराई गई थी। क्या उठानी नहीं? अरे काय उठाए, हमारो माथो गंद कर दियो। ढंग से रहा कराऊं श्यापुरा। हाँ उनका कहना है हमारी चाहने वाले ऐसी कि मैडम वो गाना फिर से गाना। हाँ रे मारा पियर माँ बोली घना घोर रे राम जी सुन सजनी का ताय का मारा पियर माँ बोली। रे मारा पियर माँ बोली घना घोर रे राम जी सुन सजनी का ताय का मारा। हेलो हेलो, इसी गम्मत पर हमारे जितेंद्र भाई ग्राम शाहपुरा वाले और हमारे वासु भाई सरपंच और हमारे धर्मेंद्र भाई ग्राम खापरी के रहने वाले हैं। ऋषि भास्कर की ओर से, तीनों की ओर से 100-100 रुपए की राशि दी जाती है। बाबा की पालकी उनका आभार व्यक्त करती है। ऋषि भास्कर और लीला जी जी इनके होते अकाउंट मैनेजर होते हैं। हमारे जिला सदस्य अशोक जी पटेल, उनकी तरफ से मुझे 101 रुपए दी जाती है। मास्टर मैं उनका बार बार शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ करती हूँ। हाँ हेलो चल पलटा बोल भाई। जवरिया भाई भाई का हाँ तो हमारे सावन नागोले उनकी ओर से 11 रुपए मिलते हैं। जरा पलटे को दबा के। हाँ हेलो भाई, ये हमारे बोरगांव पुलिस प्रशासन हाँ जो यहाँ पर आए हैं हाँ उनकी ओर से इसी गम्मत पर 100 रुपए की राशि हाँ।